सोहानी उराँव अगर नीकिम बलदर होले तेंगदन, इदी लोहरदगा ता सिंगर हिके और टॉप सिंगर हिके। इन्ना एन लोहरदगा बरचका रअदन और लोहरदगा नू सोहानी उराँव रई और अदी ही एड़पा बरचका रअदन सोहानी गुसन। और बगल नू इदा इसन सोहानी उराँव रई और सोहानी गही बगल नू असन सोहानी गही आयो रई। हाँ, तो एम तो ओर्मा तीनों झना ओन तिम निमन कुँड़ुख़ारिन ओ लग्गी बअदम। गोड़ लग्गी, ओ लग्गी, जोहार। एन्दरा चलरआ लगी, निंग्है एन्दरा हाल चाल रई, अबड़ा गुट्ठिन तेंगय। होरमन ती पहले होरमारिन एन सोहानी उराँव तरती, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जोहार, जय धर्मेस। और अक्कुन ता डंडी, पुना डंडी बरचकी रई, ओन्टे लोहरदगा V boys नू और ओन्टे रामवृक्ष लोहरदगा यूट्यूब चैनल ही नामे हिके। और आ डंडी गुट्ठिन हूँ मेना और प्यार चिआ, दुलार चिआ, पूंप लेखा रअदी। आ डंडी ही शूटिंग एंग्है पद्दा, बानपुर पद्दा नू मंजकी रई। असन ता आलर, एंग्है पद्दा ता आलर हूँ ईरियर के एकासे शूटिंग मनी, एकासे मंजा। और इदिन एरर की एकदम बढ़िया लग्गा लगी का एंग्है पद्दा नू शूटिंग मंजकी रई। तो आद पढ़ाई की संगे संगे इन्दा कम उमर नू इन्दा डंडी पाड़ना और समय चिअना और पॉपुलैरिटी ख़क्खना, प्रसिद्धि ख़क्खना बहुत कोहा कत्था हिके। और ई लेखा नम्है सोहानिन ख़द्दन एरर की एन बहुत खुसमारदन। और औंगे नाम इन्ना अदिगे एड़पा बरचकन भेंट नना गे और इन्ना भेंट मंजा, तो एंगा बहुत खुशी लग्गा लगी। अरखी झरा अम्बा ओना और अपन अपन तंग्हा तंग्हा नलखन नना आगे बढ़रआ। निंग्है ख़द्द 17 बरस की उमर नू इन्दा बढ़िया दव डंडी पाड़ा लगी और अदिगे डंडीन अजगो हिजगो ढेर बग्गे आलर चैनल गुट्ठिन हूँ एरालनर, मेनालनर, तारीफ ननालनर। इन्ना एन हूँ बरचकन, अदिगे डंडी गही लेके बरचकन। हाँ, हाँ, हाँ। अदिगे लेके एंग्है परिचय मंजा। हाँ। तो बहुत कोहा कत्था हिके। तो निंग्है जिया नू एकासे लग्गा लगी? एंग्है जिया तो बअना चाहिए नसीबे आलर गेम ख़क्खरई, एंग्है जिया बहुत खुश रई। काहे कि एंग्है ख़द्द इन्दा कोहाँ परदा लगी और कुन राजी राजी ता ख़द्द ख़र्रर होरमर, छोटे कोहार होरमर अख़आ लक्कर रअनर। और आगे भी बढ़ना ही चांस नीम भैया वगैरह, सोहानी भैया बगर, बाबा बगर, दद्दा बगर होरमर आगे बढ़ाबआ गे कोशिश ननादर, आगे एंगा गे दव लग्गा लगी, एंग्है जिया एकदम खुश रई। हुड़ू हुड़िया तुसान अम्बन ओन्देरा के, हे इरना हरे ई जोड़ी बिंडोन एंगने बछी। हियस हरे ई जोड़ी बिंडोन एंगने बछी के। निमा गे ओन्टे बेंजा डंडी। पोसो बारियो पोसो की, ई पालो बारी पालो, हाँ की हरे ए नायो ओनिंगना नुया पोलो। हाँ की हरे नायो ओनिंगना नुया पोलो की। एम्है टीम रई, अपन अपन नलख अपन अपन नना गे होरमम ओन्टा ओन्टा रअदम दूगो। जैसे हीरो, तहले हीरोइन, मतलब एक्टर एक्ट्रेस रअनर, और होरमम कादम, तहले असानुम तैयार मन्ना मनी। तो अपन अपन नन्नर तहले तैयार मन्दम तहले मनी असा शूटिंग मन्ना मनी। महतो रे महतो, हाय रे महतो गे नायो, गाया तोरा रे, भैंसा तोरा रे, गोटे बानमा चपू।